संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। लखन सिया रामचंद्र की जय। परम पावन धाम ग्राम सावा के समस्त माता पिता, विद्वज्जन, सियान सुजान विद्वान, छोटे बड़े लइका जवान सियान, गांव के डीह डोंगर देवी देवता, स्थानीय मानस मंडली के संगे संग पधारे आमंत्रित समस्त मानस मंडली के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, गांव के डीह डोंगर देवी देवता, आचार्य महाराज, नवधा समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, संचालक महोदय और गांव के कर्णधार, समस्त पंचगण, उपसरपंच महोदय, माननीय मुख्य सरपंच महोदय, सबके पावन चरण कमल में मंचस्थ मानस मंडली टोनाटार बलौदा बाजार के तरफ ले सत सत प्रणाम, कोटि बार नमन, बारंबार जय जोहार। लखन श्री रामचंद्र की जय। जय। कथा प्रसंग सब झन जानत हव, अयोध्या कांड चलत हे। जब जब राम रामायण होही, माने जतका दूरिहा होना हे, 9 दिन में ततका होना ही होना हे, वो होथेच हे। राम के बनवास घलो होथे, वो लहुटथे घलो ह 9 दिन में। रामायण में 14 साल में लहुटे हे, फेर 9 दिन में नवधा होथे तो। अउ गांव वाले मन आठे दिन में लहुटा देथे। कई ठन गांव वाले मन बताथे, हम चार-पांच पेज लहुटा डरे हन कहिथे रामायण ला। अब मैं 10 साल की उम्र ले गावत हंव रामायण, आज तक एक बार इहों हल नहीं पढ़े हंव, ओतकेच म रह गे मैं। लखन श्री रामचंद्र की जय। ओकर हो हवय गा? नहीं हे। अधिया म। अरे मोर करा हुंकारू दे बर आदमी मन तरसथे। याज्ञवल्क्य कथा कही त भरद्वाज रही तत कही। काग भुसुंडी गरुड़ प्रति याज्ञवल्क्य भरद्वाज। महादेव गिरिजा प्रति तुलसी संत समाज। 1 घंटा के समय हे, है ना? अउ हमर बूढ़ा देव, हमर मराखन नेताम जी अउ सब आए हे, सब सुने बर मिल जथे दादा, सुनाए बर मिल जथे, है ना? हम सोचे नहीं रहन, तेकरो करा भेंट हो जथे। ठीक हे, आपके चरण कमल में सादर प्रणाम करत हंव अपन मानस मंडली टोनाटार के तरफ ले सीताराम ध्रुव, जगदीश ध्रुव, मैं रोमित कुमार ध्रुव, मुकेश कुमार ध्रुव और रूप नारायण रजक, है ना? कुछ दिन के बाद इहू ल अपने में शामिल करबो। तल पांच झन ध्रुव हो जाओ, पूरा माने ढुरु ढुरु बाजबो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बहुत सुंदर, अभी हमर महाराज जी के द्वारा आप सब कथा श्रवण करत रहे हो, है ना? राजा दशरथ हर दर्पण देखे हे, अउ दर्पण देखना चाही, अउ दर्पण देखथन, अउ दर्पण जब देखथन त दर्पण में अपन कमजोरी दिखथे, है ना? आदमी ह हमर मुंह कान में काय चटके हे तेन ल नहीं बतावय, लेकिन दर्पण ह बता देथे। दर्पण बोले नहीं लेकिन बता देथे, देखे नहीं लेकिन एक ठन डगडग ले देखा देथे कि तेन माथा में जेन लगे तेन ह एक अंगू हो गे, टेढ़फंकू अइसे। ये ओंट के हे, थोरे हे, बहुते दिखत हे अइसे, माने हे। वो दर्पण बता देथे, दर्पण झूठ नहीं बोले। ये सत्संग घलो ह दर्पण हे दादा, जहाँ मानव जीवन के भी चर्चा चलथे, है ना, अउ भगवत चर्चा भी चलथे। अब यदि गायन, वादन, प्रवचन तीन विधा यहाँ मंच से प्रस्तुत होथे, तो तबलिस्ट जब तबला बजाथे त ओकरो सही गलत ह दिखथे। हारमोनियम में कोनो जगह कहूँ हाथ झुक जथे, ऊपर में मढ़ावत मढ़ावत मेड़ में कहूँ धनहा में आ जाथे त वो जान डरथे सुनिया मन, वो मेर बिगाड़ डरिस रे। त ये दर्पण में दिखथे सत्संग में। एक बाजार में मिलथे तेन बजरहा दर्पण हे, ये सत्संग हे, ये बिल्कुल स्वच्छ निर्मल दर्पण हे। हम सीखे हन त कामा सीखे हन, अइसने बइठ के सुन सुन के सीखे हन। मोर सुरता हे, जब बचपन में मैं हारमोनियम बजावत रहेंव शुरू शुरू, त कोई हमर गांव में मंडली आवय, त ओमन लिखाय रहय स्पेशल, जाने का? हाँ, स्पेशल, रिजर्व, आरक्षित। त ओ टोली वाले ल ना भारी ध्यान से सुनंव मैं, एला स्पेशल काबर कहिथे? हाँ, स्पेशल काबर कहिथे? हाँ, त फेर समझ में आ जाय मोला, एकरे सेती स्पेशल कहिथे। एकर गाना भी जोरदार हे, बजना भी जोरदार हे अउ टीका भी जोरदार हे, एकर सेती रिजर्व कहिथे, आरक्षित कहिथे, सुरक्षित कहिथे, स्पेशल कहिथे, है ना? त ए सत्संग ह दर्पण ए, बजार म मिलथे तेन बजरहा दर्पण ए। अउ एक ठन तीसरा नंबर के अउ दर्पण होथे दादा, मैं सरसर सरसर कहत हंव, है ना, जतका कन हो जाय। दर्शन होवत हे तेने ह सोला आना ए। तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। भले बुरे सारे कर्मों को, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। सुख की कलियां दुख के कांटे, मन सबका आधार। ओ, मन सबका आधार। मन से कोई बात छुपे ना, मन के नैन हजार। मन से कोई बात छुपे ना, मन के नैन हजार। इस उजले दर्पण पर प्राणी, इस उजले दर्पण पर प्राणी, धूल ना जमने पाए। तोरा मन दर्पण कहलाए, हाँ, तोरा मन दर्पण कहलाए। भले बुरे सारे कर्मों को, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए, ओ तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। सियावर रामचंद्र की जय। त दर्पण देखिस न राजा दशरथ ह, माने सत्संग में यदि व्याख्या नहीं होथे गा, त हमन मिलान करथन कि उही चौपाई के टीका मैं करथंव, अउ उही चौपाई के टीका सामा गीत वाले मन करिन हे, त ओकरे टीका जोरदार लागिस हे। त मोला अपन कमजोरी दिख गे ना सत्संग में। हाँ, जहाँ दर्पण में कुछ कमजोरी दिखथे, आदमी तुरंत ओला सुधारे के प्रयास करथे, है ना? ऐसे तो कथा श्रवण करे के बाद जीवन में परिवर्तन आना चाहिए, गायन, वादन, प्रवचन में निखार आना चाहिए, सुंदरता आना चाहिए। वइस कातिक फूलिस गाल, 12 महीना तहाँ ले उही हाल, त ओहो कोनो काम के नो हे ना। सुंदरता आना चाहिए गायन वादन में, ठीक है। राजा दशरथ ल दू ठन जिनिस ह दिखिस, कान तीर के चुंदी पाक गे रिहिसे, मुड़ के मुकुट एकंगू हो गे रिहिसे, टेड़गा, उही ल सोझियाइस ओ। तो पक्का चुंदी मन काने तीर के हे पाके रिहिसे। अउ आदमी विशेष बात ल कोन मेर बताथे? इहां ले उठा के लेगही अउ दुरिहा म बताही ओ बात ल। आ थोकन, अउ काने तीर म बताथे। जरूरी बात ला, विशेष बात ला, है ना, कोई सामने वाले ह काने तीर म बताथे, ताकि धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, है ना, कइसे बुढ़ा दे। हाँ। ओकरे से दुरिहा म बलाथे, ओकरे से कान तीर म, ठीक। तो काने तीर के चुंदी पाके हे, अउ उही काने तीर के पक्का चुंदी म राजा दशरथ ल किहिस कि राजन, तें दर्पण देखत हस, दर्पण म हमू मन ल देखत हस, अउ हमन तोला देखत हन राजन। हमन ल चिन्ह तो, हमन कोन अन? हमन बाल अन, है ना? हमन बाल अन राजन। कब के बाल अन? जब तहूँ बाल रहे तब के बाल अन। तैं हम एक संग माँ के कोख ले आए हन। ये चुंदी ह माँ के कोख ले संगे संग आथे। एकरे सेती महतारी के चिन्हा हमर हिंदू परंपरा छु धर रहिथे, माई चुटैल। माई माने काय होथे? माई माने दाई गा। माई माने दाई, बूढ़ी माई, काली माई, महामाई, हो गे। कुकरी ल माई किथन तेन ह। नहीं किथन गा? वो तो शाब्दिक अर्थ है ओकर गा। कहीं भी बोल हिंदुस्तान में, माई के अर्थ होथे माँ। ठीक है, ते माँ के चिन्ह एती रहिथे, ए बाप के चिन्ह है। ठीक, ए रहिथे ना तो जान डरथे, देखने वाला जान डरथे, सियनहा हावय, ए हावय माने वो हावय। हाँ, लेकिन आजकल के लइका मन ददा ला जीते जियत मार डरे हैं, खपटवा डरे हे गा, हाँ, रापा म छोल डरे हे। देखिए जान डरथे गा, सियनहा होही तभो मर गे हे, मर गे तभो मर गे। ठीक है, कोई हिसाब नहीं, जियत हे तो मर गे। सियावर रामचंद्र की जय। त ये हवा 20 साल पार हो लेथे ना, तब एकर ये चिन्ह आथे, लेकिन ये ह तो संगे संग आथे। बाल के बात हे, त बचपना घलो ल बाल, बालपन गा, cricket ball, volleyball, football, table tennis ball, है ना? हो गे? बाल, बाल। अरे, दिल्ली जहाँ साइकिल वाले जात रहिसे, ओती ट्रक आवत रहिसे। ट्रक के आगू चक्का फट ले फूट गे। वो धान तो गंधीरवा रुख म हरका गे ट्रक ह। हाँ, माने बाल, बाल। एमन सब बाल हे। तो दर्पण ह किहिस गा, दर्पण ह। ए कान तीर के चुंदी ह, हमन बाल अन राजन, कब के बाल अन? जब तहूँ बाल रहे तब के बाल अन। हमन आज तक के बालेच हन, लेकिन तैं ह बाल नइ रहि गेस। तोर बालपना निकल गे, जवानी तोर जात हे, बूढ़त काल आवत हे। पहिली हमन बिरबिट करिया रहेन राजन, लेकिन अब हमर जिंदगी में कोई प्रकार के दाग, धब्बा, कालिमा, केरवच नइ हे। हमन चकचक ले उज्जर हो गे हन, धोवा मंजा गे हन राजन, लेकिन तोर जिंदगी ह चिटिया गे हे, घोंघट हो गे हे। घर दुआर, पुत्र परिवार, बेटा बहू, नीति अनीति, कूटनीति राजनीति, हीरा मोती, सोना चांदी, धन दौलत, महल अटारी, कोठार बारी, चना ओन्हारी, सबके मोह मया म, है ना? तोर जीवन ह करिया गे हे राजन, लेकिन, है ना, तो तें अपन जीवन के कालिमा ल धो डर, हमरे कस चकचक ले उज्जर हो जा। का नाम है? सम्मानित श्रीमान राम प्रसाद राजपूत जी और धनीराम निषाद, आप दोनों भक्तजन के तरफ ले 20-20 रुपया अउ ये पुष्पहार से सम्मानित करे हो। भगवान सदा भक्ति में जीवन प्रदान करे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। आपके जीवन ला भगवान सदा फूल के समान, हव, सुगंधित रखे और खिले हुए रखे। दुख भी आए तो सुख बन के आए। लखन श्री रामचंद्र की जय। त अपन जिंदगी ल तहूँ चकचक ले उज्जर कर डर राजन, हमरे से चकचक ले उज्जर हो जा। देख तो तोर मुड़ के मुकुट एकंगू हो गे हे, हैं? एकर से पता चलथे ये मुकुट ल संभाले के अब शक्ति तोर में नहीं है। ठीक है? कितना गूढ़ रहस्य भरे हो, पक्का चुंदी मा। ये मूड़ के मुकुट ल संभाले के तोर में शक्ति नहीं है। आज एक अंगू हो गए हे, काली जुवर भर्रास ले गिर जाही। दुनिया वाले के उंगली तोर तरफ उठही, कइसना राजा हे गा? जेन मुकुट ल नहीं संभाले सकिस, तेन अयोध्या ल काय संभालिस होही? नानम प्रकार के टीका टिप्पणी होही, कमेंट्री होही तोर नाम से। हैं? आरोप प्रत्यारोप लगही राजन। ते मुकुट गिरे काबर? अउ आँखी के खपरा गिरथे तेन ला आदमी सियान मन अशुभ मानथे, मूड़ के पगड़ी गिर जाथे तेन ला अशुभ मानथे। ये तो तोर अयोध्यापुरी के आन बान शान हे, तोर पुरखा मन के धरोहर हे। त ए गिरे झन राजन, गिरे के पहिली तोर बड़े बेटा राम के मूड़ म खाप दे, काबर उही ह योग्य हे। अउ वइसे भी राजवंश परंपरा के मुताबिक बड़े बेटा के ही मूड़ म पागा बंधाथे। ठीक है, उही ल युवराज पद ल सौंप दे, तोर मूड़ के बोझा ल बेटा ल बोहा दे, मुकुट ल खाप दे, माथा म तिलक ल छाप दे, तिजौरी के चाबी ल धरा दे, पुरजन परिजन गुरुजन, ग्रामवासी, नगर निवासी, अयोध्यावासी, समस्त पुरवासी के भार भरोसा ल बेटा ल बोहा दे राजन, तोर मूड़ के बोझा उतर जही, तैं हल्का हो जाबे। तीन पन महल म रहे, है ना, त जान ले दलदल म रहे, अब वो दलदल ले उबर जा, तोर बाँचे खोंचे जिंदगी ल भगवत भजन में निपटा दे। अब ये जेन मृत्यु लोक में जेन जनम ले हस, जीवन मिले हे तोला, तोर जनम अउ जीवन ला धन्य बनाने राजन, ये पक्कन चुंदी मन के संकेत हे। नृप जुबराज राम कहूँ देहु, जीवन जनम लाभ किन लेहु। ते हल्का हो जाबे, मूड़ के बोझा उतर जही त। हमन ला हल्का कब लागथे? आधा आधा वजन ओतके बेर कम हो जाथे, जब हम गांव पहुंचथन तब। हाय, पहुंचेन भाई, लटपट आएन। आ तो गेन, अब ओती 12 बजे रात के मिले चाहे मुंधरहा कन मिले टोली हे। वेद कहूँ मंच में दू भजन मिल गए, तो पूरा वजन कम हो जाथे। ठीक है, अब राजा दशरथ गुरु वशिष्ठ के घर में गीस, तो गुरु घर कैसे जाना चाहिए? कुछ न कुछ लेके जाना चाहिए, लेकिन राजा दशरथ कुछ लेके नहीं गे रिहिसे। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। चरणन की, गुरु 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 चरणन की। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। दोहा म लिखाय हे, यह विचार उर आनि नृप। एक-एक ठन पढ़त हों, ओमा अंदाज लगाबे, नमन भजन लिखाय हे धन नहीं लिखाय हे। राजा दशरथ गिस वशिष्ठ के घर में, यह विचार उर आनि नृप, सुदिन सुमंगल, सुदिन सुअवसर पाई। प्रेम पुलकित तन मुदित मन, गुरु ही सुनायउ जाई। कहेउ भुवाल सुनिय मुनि नायक, भये राम सब विधि सब लायक। ये तीन लाइन लिखाय हे मेर, अउ तीन लाइन में नमन भजन नहीं हे। नहीं तो चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ कहत लागे, जेकर महिमा ला देवता मन बखान करथे। देवता मन तो देवलोक में रहिथे, राजा दशरथ मृत्युलोक में रहिथे। हमन मृत्युलोक के रहइया मन देवता मन के गुण गाथन, लेकिन वो देवता मन राजा दशरथ के गुण गाथे। लोकपाल, दिक्पाल, ए मन राजा दशरथ के गुण गाथे। देवराज इंद्र अपन आसन में आधा आसन ला खाली कर देथे ओकर बर। इतना महान प्रतापी राजा दशरथ जैसे शिष्य ह, जब त्रिकालदर्शी वशिष्ठ जैसे गुरु के घर में गिस, तो इसने खाली हाथ गे रिहिस। काबर? कुछु धर के नहीं गे, तब काहीच धर के नहीं गे, त काला चघाही? नहीं तो चरण भेंट म लागथे गा। धोतिया नहीं हे त गमछा ल मड़ा दे, नरियर नहीं हे सुपारी ल धरा दे। कइसे? हूम नहीं हूम के बासा। थोरहे दे के बहुते पर, सियान मन कहे, ओतके म गुजर बसर कर। अब गुरु वशिष्ठ के पाँव नहीं परे, ना कुछ ओकर चरण में भेंट समर्पित करे। डायरेक्ट आदेश जारी करे हे, कहेउ भुवाल सुनिय मुनि नायक। गुरुदेव, मैं तो गुरुदेव बोलत हों गा, एमा तो गुरुदेव तक नहीं लिखाय चौपाई में, मुनि नायक लिखाय हे। मोला लगथे राजा दशरथ के दिलो दिमाग में ना राम ल राजा च बनाहूं, इहीच बात ओकर दिलो दिमाग में रिहिस तइसे लगथे। अउ एकरे धुन में विधुन होके राजा दशरथ ह गुरु जी के पांव पलोटी तक ल भुला गे। कुछु दू का कथे, एक ठो नरियर चढ़ातिस त उहू ल भुला गे। हाँ? सीधा सीधा आदेश दे हे गुरु ल, जबकि होना का चाही, सब झन जानत हो सियान मन, आदेश गुरु देथे तो शिष्य आदेश के पालन करथे। शिष्य ह गुरु ल आदेश नहीं दे, लेकिन ये जगह गुरु ल शिष्य आदेश दे हे कि कहेउ भुवाल सुनिय मुनि नायक, हे मुनि नायक सुनिए, राम सब प्रकार से लायक है। ये बात ल भंजात हूं मैं। लइका के बारे में दाई ददा जानही धन ओ गुरु जानही? दाई ददा नहीं जाने। दाई ददा ततके जानथे कि स्कूल जाए के बेर स्कूल निकलथे अउ छुट्टी होथे ततके बेर आथे। हैं? तो संगवारी मन के निकले के संग में भले निकलथे, फेर दिन भर राहेर खाथे वो। भर्री में जाके। अपन ल राखथे, दूसर के फोकला पारथे। अब फेर घंटी बाजथे, त घंटी सुना जाथे, फेर तन अपन दल म आके संघर जाथे। दाई ददा कहिथे, "मोर लइका ह स्कूल जाथे।" अरे, एक दिन पाछू पाछू जाके देख माता राम। स्कूल नहीं जाए वो, वो स्कूल जाथे। गुरुजी बताथे कि तोर लइका कोन विषय में ठीक हे, कोन विषय में कमजोर हे, खेल में कइसना हे, स्काउट में कइसना हे, गोला फेंक में कइसना हे, कबड्डी में कइसना हे, यानी ऊंची छलांग, लंबी कूद में कइसना हे। गुरुजी बताही धन दाई ददा बताही? गुरु बताही। अब आज राजा दशरथ कहाथे, "गुरुदेव, राम सब प्रकार से लायक हे।" ओला तो वशिष्ठ बताही कि राम लायक हे धन नहीं हे। काबर चरित्र प्रमाण पत्र बनाथे त गुरु बनाथे, और जेन सर्टिफिकेट अंक सूची बनाथे त गुरु बनाथे। ठीक है, बहुत विचित्र कथा है। ये कथा तो इतना अगाध है, करोड़ों जन्म में पता नहीं हिंदुस्तान में के जगह कथा होवत होही अभी। तो गुरु के घर में उसने नहीं जाना चाही गा, कहीं खाली हाथ। खाली हाथ गिस तेकर सेती ओकर जेन मनोरथ रखे रहिसे राजा दशरथ, तेन बिल्कुल खाली गे, है ना? एक हाथ ले, एक हाथ दे, जइसे गे रहे वइसे आ। इही राजा दशरथ हे, जब एको झन संतान नहीं रहिस ओकर घर में, अउ उही गुरु वशिष्ठ हे, जब राजा दशरथ गिस गुरु वशिष्ठ के घर में, तो चार ठन फल ल लेके गे रहिसे, चार ठन फल ल गुरु के चरण में चढ़ाए रहिसे, श्रद्धा के चार बूंद आंसू ल आचमन के रूप में चुहाए रहिसे, तेकरे बदले में चर-चर झन बेटा के शुभ आशीर्वाद ल पाए रहिसे। बोबे तभे तो लूबे सियान, हैं? बमरी पेड़ ल कोनो बो लिही तहन ते आज आके देखत हे सीताराम, आमा कइसे नहीं फरत भाई? तो बमरी पेड़ में आमा फरही का? बमरी बोबे तो कांटा पाबे, हैं? बकरी बोबे तो भांटा पाबे, अमली बोबे तो लाटा पाबे, गहूं बोबे तो आटा पाबे, जुर मिल के बूता करबे बराबर बराबर बांटा पाबे, चश्मा लगा के टेस मारबे चुकता, एक दिन घाटा खाबे। जैसी करनी वैसा फल, आज नहीं तो निश्चय कल। अपन करनी आपके, महतारी के ना बाप के। पुत्र कामना से हुए दशरथ अधिक उदास। हृदय व्यथा कहने गए गुरु वशिष्ठ के पास। पहले तो नतमस्तक होकर फल चार चढ़ाए चरणों में। चरणों में। नमन भजन घलो लिखाय हे, प्रणाम घलो लिखाय हे। गुरु गृह गयउ तुरत महिपाला चरण लागी। लिखाय हे ना प्रणाम ह? इही मेर नहीं लिखाय हे। अभी जेन अयोध्या कांड के कथा चलत हे, राम के राज्याभिषेक के ओकर दिलो दिमाग में चर्चा बात चलत हे, तेने जगह पांव पलोटी नहीं लिखाय हे। तो आशीर्वाद कोन ला मिलही? जेन पांव परही तेन ला आशीर्वाद मिलही, पांवे नहीं परही तो ककरो करा कइसे कुढ़वाय हे आशीर्वाद हे? दू झन लेके जा मोर घर लेके के बोहा दिही वो। पढ़इया लिखइया मन ल देखथंव तो उही मन में नमन भजन के सिस्टम नहीं हे। पुराना सियान जेमन अंगूठा छाप हे, तेन मन एला नमन भजन ल संभाले। कभी भी हम सियान मन ल देखथन तो पागा बंधाए रहिथे, पागा ल हेरथे, पनही पहिरे रहिथे, पनही ल हेरथे, दुनों हाथ ल झर्राथे, इहू डहर ल टमरथे, पठेरा डहर ल माढ़े थोरे का ठन डुठरी। हाँ, ठुठी हे का? हाँ, ओला डुठरी किथों मैं। एती ल टमरथे। तेकर बाद फिर कितना प्यार से दुनों हाथ में प्रणाम करथे। भगवान दुनों हाथ ला सलामत दे हे, तो दुनों हाथ में नमन भजन होना चाहिए, हैं? तो मैं देखता हूँ अक्सर, 12 महीना घूमत हूँ तो जानता हूँ कि पढ़े लिखे मन में इही सिस्टम ह नहीं। अच्छा, परबो करही त घर के मन कही तब परही, हैं? तो ओमा काय परता परही? वो भले परही न, वो सगा हे तेन ल काय परही? वो 1500 पनही पहिरे, गठान पार पार के, तो तोर पाँव परे बर गठान ल छोड़ही वो? ऐसा योग्य हे अभी के मन, लायक हे, हैं? नालायक थोरे हे, लायक हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, गुरु गृह गयउ तुरत महिपाला, चरण लागी करी विनय विशाला। पहले तो नतमस्तक होकर फल चार चढ़ाए चरणों में। चरणों में। फिर अर्घ्य रूप में चार अश्रु चुपचाप गिराए चरणों में। भोजन करे के पहिली सियान मन लोटा के जल ल एमा रखथे, ये दे, तेकर बाद फिर आचमन करथे, तेकर बाद फिर निवाला बनाथे, फिर भगवान ला भोग लगाथे, अब ओह प्रसाद बन जाथे। अगर बिना हूम जग दे भगवान ला भोग लगाए अगर भोजन करबे, तो ओला जानवर के भोजन माने जाथे। तो आचमन इसी करथे, ठीक है। अउ भगवान ला भोग लगाए के भी फिर सियान मन फिर निवाला एती लानथे। सानथे, तहने डहन नानथे, तहन दांत ह चगलथे, जीभ ह सकेलथे, खाल्हे डहन ढकेलथे। हम अपन ला बतावत हन भाई, तुहन ला तुम जाना, तुहर मशीन कइसना बूता करथे तेन ला। सियावर रामचंद्र की जय। तो ओकरे सेती चार झन बेटा ल पइस, कब? पांव परिस तो चार बेटा ल पइस, पांव नहीं परिस तो चार बेटा ल गंवाइस। अउ बेटा भर ल थोरे गंवाइस, अपन प्राण ल घलो गंवाइस। ठीक, एक बहुत बड़े कारण सियान मन निकालिन कि ओतका बड़ चेला हे, ओतका बड़ गुरु करा गे रिहिस, कुल गुरु के नाम से जाने जाथे ओला। अउ गुरु गुरु अपन नहीं बदले, अयोध्या के, जेने दिन ले अयोध्या बने हे, तेने दिन ले पुरोहित बने हे। हाँ, हलफनामा दे के आए रिहिस ओ, यानी कि रजिस्ट्री करके आए रिहिस। राम के दर्शन के अभिलाषा से वशिष्ठ आए रिहिस। अउ गुरु वशिष्ठ ल कहाथे, राम ल राजा बनाहूं, देख तो कोन दिन हे शुभ दिन। गुरु वशिष्ठ कथे, तें देरी घलो झन कर, अउ धंधा लपट घलो झन कर। काबर? शुभ काम में देरी नहीं करना चाहिए। अउ लकर धकर काबर नहीं करना चाहिए? त हड़बड़ी गड़बड़ी कामा होथे, हड़बड़ी च म गड़बड़ी होथे, है ने? हाँ, हड़बड़ी च म गड़बड़ी होथे। अउ हाना जुरे छत्तीसगढ़ी में, लकर धकर के घानी, आधा तेल आधा पानी। एकर सेती तें हा धंधा लपट घलो झन कर अउ देरी घलो झन कर। ए लिखाय हे दोहा में, बेगी बिलंबु न, बेगी माने जल्दी घलो झन कर, बिलंब माने देरी झन कर। तोर प्रजा मन ल सकेल ले, तें राजा अस, राजा के फर्ज बनथे। अगर तें अपन प्रजा मन ल संतान मानथस, अउ तोर प्रजा मन तोला अपन भगवान मानथे, तो तोर फर्ज बनथे राजन, एक भाग कहू मन ल पूछ ले, उकर का विचार हे। ठीक, का गलत बोलिस गुरुजी? अब जहां तक शुभ दिन के बात हे राम ल राजा बनाए के, तो शुभ दिन तो तभे होही जब राम ह राज गद्दी म बैठही। हाँ, शुभ दिन तब होही। त लेन हमरो डहर कोई घूमत घामत नहीं आवे एक आध दिन का, ऐसे कोनो ल कहिथन ना, हाँ ले, बिल्कुल बिल्कुल आवो, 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 आवो। अरे तब अभी तो कहाथस आवो कहिके, आज तक तो एको दिन गे नहीं हस। हम जानबो कइसे आए हस तेन ला? जब हमर घर आबे तब जानबो, हाँ आए। दे सड़क नहीं बनही का जी? हाँ, तो मटेरियल नहीं कुड़वाए ना। नहीं तो दिन तो नेताजी आइस तेन कहा दिस, हो जाएगा ऐसे। अरे नहीं भैया, वो कूड़ा जब पटकाय ल धर लिही सामान ना, हाँ, तब कहिबो बनही। ठीक है, शुभ दिन, शुभ घड़ी, शुभ मुहूर्त कब हे, शुभ लगन कब होही? जब राम स्वयं गद्दी में बैठ जही, शुभ दिन तब होही। लखन सिया रामचंद्र की जय।